नमस्कार जोहार तोहने सभे संगी मन के हम जो है आप तोहने के अपने यूट्यूब चैनल RKD GS भुवन में हार्दिक स्वागत कर हियोन। तो हमें जो है खोरठा में पढ़े थी संस्मरण, का पढ़े थी संस्मरण, अन्य विधा साहित्य जो है खोरठा भाषा के ओकर में जो है संस्मरण पढ़े थी। और लास्ट जो है हमें संस्मरण पढ़ ले लिए काची उड़ गलक फुलवा रह गलक बाँस, है ने। तो उड़ गलक फुलवा रह गलक बाँस में हमें देख ले लिए कि गोविंद महतो जंगली जे हथी, है ने, वो ककर बारे में अपन संस्मरण लिख लेल थी। राधा कृष्ण जे हिंदी लेखक हलथी, साहित्यकार हलथी, है ने, ओकर बारे में ओकर मुलाकात के बारे में जो है संस्मरण के रचना कर लेल थी। और ओकर में बतैले थी कि गोविंद महतो बतैले थी कि कैसे जो है राधा कृष्ण, है ने, एक फूल के समान ओकर जिंदगी में आयल हलथी और इस समाज में जो है अपन खुशबू जो है मरे के बाद भी जो है छोड़ के गेल हलथी, है ने। बास के मतलब का हलै खुशबू, है ने। तो वह लग बारे में बतावत ही गोविंद महतो जी राधा कृष्ण के बारे में। लास्ट वीडियो में हमें देख ले लिया, तो ना देख लिया तो जरूर से प्ले लिस्ट में जा करके, है ने, देख लिया। तो चला आज एगो और नया संस्मरण के बारे में पढ़बे जेकर शीर्षक का लगे बोरवा अड़ाक अखय बोर, है ने। तो बोरवा अड़ाक अखय बोर के बारे में हम पढ़बे। बोर मतलब जानक, बोर के मतलब हुआ है गाछ, एक बरगद गाछ जकरा हिंदी में बोलत है ने। बरगद गाछ के जो है पेड़ के जो है बरगद पेड़ जो रहा है ओकरे जो है करल जा है, कहल जा है खोरठा में बोर गाछ, है ने, बरगद गाछ के। तो एक बरगद गाछ जे बहुत बड़ा रहा है, चारों दने से झबरल रहा है, ओकर डायर पात गोटे फैलल रहा, ओकरे कहा थी अखय बोर, है ने। और बरवा अड़ाक मतलब कि बोरवा अड़ाक मतलब कि एक जगह नाम लगा है धनबाद में बोरवा अड़ाक, है ने। तो बोरवा अड़ाक अखय बोर मतलब कि यह जो हम देखबे अभी जो है कैसे जो है बोरवा अड़ाक जो है ने बात हवा है, कौन जो है अखाय बोर लागथी, कोई आदमी लागथी कि सच्चे में खाली बोर गाछ के बारे में कहल गया है, सेटा के बारे में हम देखबे। लेकिन ओकर से पहले जो है ने हम बात करबे कि एकरा जो है रचना के कर ले थी बोरवा अड़ा के अखाय बोर के, है ने। तो पहले इला देखबे हम, तो चला शुरू करिए। तो एकर जो लिखवैया थी वो थी शांति भारत, है ने, के शांति भारत जो है ई संस्मरण के रचना कर ले थी बोरवा अड़ा अखय बोर के। तो शांति भारत के बारे में जो है पहले हम इनके जाने के ज़्यादा जरूरी है, एकर से भी जो है संबंधित बहुत सारा जो है प्रश्न क्वेश्चन जो है एग्जाम में पूछ है और पूछता है। तो अगर बात करिए कि यहाँ लिखल गया है शांति भारत के बारे में कि 6 अप्रैल 1965, कब 6 अप्रैल 1965 में बोकारो इस्पात नगरे, है ने, चौफांद गाँवे, कौन सा गाँव, चौफांद गांव में जो है जन्मल शांति भारत के मायक नाव रतनी और बापे के नाव कुंजू महतो हलै, है ने। ये शांति भारत हथी, एकर बाबूजी के का नाम हलै कुंजू महतो और माय के का नाम हलै रतनी देवी, है ने। और कहाँ जन्मल हल थी बोकारो जिला में, है ने, बोकारो इस्पात नगरी जकरा कहा थी, है ने, वहाँ चौफांद गांव में जो है जन्मल हल थी के शांति भारत जी, है ने। तो एक बात क्या कहते कि विद्यार्थी जिंदगी से हिंदी और खोरठा में कविता लेखे के रुचि, है ने, मतलब कि एकर जे रुचि हलन, इंटरेस्ट हलन काची हले विद्यार्थी जिंदगी से ही, है ने। जखन ये स्टूडेंट रहल थी, छात्र रहल थी, तखने से जो है हिंदी और खोरठा में जो है कविता लिखे के एकर जे हलन का हलन रुचि हलन, बहुत इंटरेस्ट लेल थी, है ने, खोरठा हिंदी में कविता लिखे खातिर। तोहर हिंदी लेख कई गो पत्र पत्रिका में छपल आयल हौ, है ने। यहाँ बतवल गया है कि जे शांति भारत हथी, है ने, ओकर जो है कई गो जो है लेख जो है कई गो पत्रिका में जो है छपल है, सेकर जो है कोई मतलब कि यहाँ बात नखा करल गया, लेकिन कि कहल गया है कि अनेकों जो है पत्र पत्रिका में जो है तोहर का छपल हो, हिंदी लेख छपल हो। रांचीक आदिवासी पत्रिका में तोहर कई गो खोरठा कविता प्रकाशित भेल हो, है ने। तो हम पढ़ ले लिए लास्ट में कि आदिवासी पत्रिका जो है के छपल थी, हैं, इटा तो कमेंट करके जरूर बताइए यार, अगर लास्ट वीडियो देख ले तो इनके पता हतन। तो रांची में जे पत्रिका छपा हलै आदिवासी, ओकर में जे कई गो जे खोरठा भाषा में जे कविता एकर प्रकाशित भेल हलन ककर शांति भारत के। आगे एकर बारे में कहल गया है कि भारती जी एखन हिंदी और खोरठा में, है ना। भारती जी जे हथी ये अभी जो है हिंदी और खोरठा में कविता, कहानी, नाटक, लेख संस्मरण और मानववादी विचारे किताब लिख रहा हत, है ना। इतना तरह के जो है विधा के जो है ये रचना कर रहा थी हिंदी और खोरठा दुइयों में, है ना। जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग रांची के कई गो किताबें सलाहकार लागत, है ना। कई गो बहुत सारा किताब छपा है जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग रांची जो है ओकर में बहुत सारा दर्जनों किताब छपा है। तो वो किताबन कई गो किताब के जो है का लगती सलाहकार भी लगती, सलाह देती कि ऐसे होना चाहिए वैसे होना चाहिए। तो हर कविता और वार्ता, है ना, मतलब कि वार्ता आकाशवाणी, है ना, रांची से प्रसारित होते रहल हो, मतलब कि समय समय पर जो है प्रसारित होते रहा है रांची आकाशवाणी, मतलब कि विविध भारती जकरा कहते रेडियो, है ना, वहाँ से एकर कविता और बहुत सारा बात विचार जो है प्रसारित एकर होते रहे हैं। सामाजिक और सांस्कृतिक कामे तोहर बड़ी मधुर सहयोग हो, है ना, बहुत अच्छा सहयोग है काची में सामाजिक और सांस्कृतिक काम में एकर, है ना। एखन तोहे बोकारो खोरठा कमेटी सचिव रूपे मातृभाषा के सेवा करल हा, है ना। तो कहत थी कि अभी जो है एखन जो है मतलब वर्तमान समय में बोकारो खोरठा कमेटी में जो है एकर कौन रूप में हथी, कौन पद में हथी, सचिव के पद पर जो हथी मातृभाषा के का कर रहल थी सेवा अपन योगदान दे रहल थी, है ना। आगे कहल गेल है कि तोहर संपादने, है ना, बेलंदरी, तोहर संपादने बेलंदरी नामे के गीत संग्रह तितुकी पत्रिका में छपल है। ये तितुकी ना हते तितकी हते, का हते तितकी खोरठा पत्रिका जो है वह है ओकर में जो है एकर बेलंदरी, है ना, काची बेलंदरी नामक जो है गीत संग्रह छपल गेल है। तो क्वेश्चन यह पूछ सकल है कि बेलंदरी का लागे, गीत संग्रह लागे, कहानी संग्रह लागे कि कविता संग्रह लागे, है ना। तो इस तरह से हम ये पढ़ लिए कि का लागे गीत संग्रह लागे और के छप एकर रचना कर ले थी शांति भारत जी, है ना। और कौन पत्रिका में छपल है, तो ये तितकी पत्रिका में जो है छपल है ना। इस तरह से बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन बना है और इस तरह से साथे साथ तोहिन इतनी पढ़ले रहबा लाइन बाय लाइन तो कहूँ भी कोई भी क्वेश्चन पूछतो तो तोहिन जे आसानी से एकर आंसर कर सकल हक, उत्तर दे सकल हक, है ना। तो यह लागिन तोहिन से कहा योन कि अगर चैनलवा में आयल हबा नया होबा तो जरूर से चैनलवा का करिया सब्सक्राइब कर दिया भाई, है ना। बहन सब जे भी होबा सुनत हबा हमरा आखिर अभी तो जरूर से चैनलवा के का करिया सब्सक्राइब करके तनी अपन संगी संबंधी जगह भी शेयर जरूर कर दिया। बस तोहिन से हमार यह एगो विनती होन और कोनो तोहिन से हम ना मांगा हियोन, है ना। माटी के घरे चांद तोहर आपन कविता संग्रह लागो, है ने। तो हिया एक कविता संग्रह हिया बतवल गया है माटी के घरे चांद, है ने। माटी के घरे चांद, माटी के घर में चांद, है ने। तो एकर जो है का लागन अपन कविता संग्रह लागन शांति भरत जी के काची लागे कविता संग्रह। यहाँ देखा एक बार प्रश्न मिल गए कि माटी के घरे चांद के लिख लेते या फिर ककर रचना लागे, तो शांति भारत के लागे। ई माटी के घरे चांद काची लागे कविता संग्रह, कहानी संग्रह, उपन्यास संग्रह, है ने, का लागे काव्य संग्रह। तो एकर से हमें पता चल गए कि का लागे कविता संग्रह लागे। हिया खोरठा भाषा के महान कवि श्री निवास पानोरी जी के ऊपर लिखल तोहर संस्मरण दियल गेल है। तो ई जगह बात अब क्लियर है गेलै कि बोरवा अड़ाक में जो है जन्म भेल हलै, गाँव हलै ककर, हम इनके खोरठा भाषा के जन्मदाता खोरठा भाषा कहियन, खोरठा साहित्य के जो है जन्मदाता ककरा मानल जा है श्रीनिवास पानोरी जी के। तो श्रीनिवास पानोरी जी के जो है एकर भेंट मुलाकात भेल हलन जखन, है ने, तो ओकरे याद में जे ई संस्मरण के रचना करले थी के शांति भारत जी और शीर्षक दिले थी बोरवा अड़ाक अखाए बोर, है ने। बोरवा अड़ाक बहुत बड़का बोर, है ने। तो बोरवा अड़ाक अखाए बोर, बोर के जे संज्ञा देल गेल है एकर में ककर लिए ई श्रीनिवास पानोरी जी के लिए बतवल गेल है। ई बोर के जो है रूप ककर लियल गेल है श्रीनिवास पानोरी जी खातिर। तो चला एक एक करके देखा ही, एक एक शब्द एक एक लाइन देखा ही है कि बोरवा अड़ाक जो है अखाए बोर में का ये लिख ले थी, का रचना कर ले थी। तो बोरवा अड़ाक अखाए बोर में जो है एकर शुरुआत करा थी कि खोरठा में कुछ दिन आगू से लेखक शुरू करल हलो, है ने। लिखे शुरू करल हलो, सॉरी का लिखल है लिखे शुरू, मतलब कि ई जखन ई लिखल थी ला बतिया के संस्मरणवा के तखने कहा थी कि खोरठा में जब कुछ दिन आगू मतलब कुछ दिन पहले से ही जो है लिखे काम जो है शुरू कर ले हलो। मेंतुक अवैया दिनेक है ने अवैया दिनेक कोनो साफ सुथरा आशा मने नाय हल है ना। लिखे तो शुरू कर ले लेकिन अवैया दिनेक मतलब कि आवे वाला दिन में जो है कोनो साफ सुथरा मतलब कि साफ साफ जो है हमरा कोनो उम्मीद कोनो आशा जो है ई खोरठा भाषा में नजर ना आवो हल। ताव मनेक संतोष खातिर बेसी भाभे कविता लिखतलो है ने। तो कहे तो वो जो है मन के जो है अपन दिमाग के संतोष करे खातिर जो है का लिखा लिए अपन जो है सोच विचार के का लिखा लिए कविता के रचना करा लिए लिखा हलिए। कखनो आकाशवाणी रांची बाट ले खोरठा लोकगीत सुन के मन गदगदाए उठा हल। कखनो कखनो जो है आकाशवाणी रांची से जो है हम खोरठा लोकगीत सुना हलिए ओकर से जो है मन जो है का हो जा है गदगदाए जा हले, बहुत खुश हो जा हले है ने। मनेक मध्य है ने मध्य मधुर विचार उठतल, मतलब कि मगधे यहाँ अतले मतलब दिमाग जो है अपन मन जो है मनेक मध्य मध्य मतलब कि मन के बीच में जो है का होतले बहुत अच्छा अच्छा विचार जो है मधुर विचार जो है उठा हले लोकगीत सुन के। जखन जे खोरठा की मान है ना, जे खोरठा की मान है मतलब खोरठा भाषा के जे मान है ये सब जो है सुन के जो है बड़ा अच्छा लागा हले। इतनाक बादो एखन तक खोरठा कोनो कवि बा लेखक से परिचय नाय भेल हले। इतना हम जो है खोरठा बारे में जान गेलिए, हमार इतना उत्सुकता हले, इतना सोच विचार हले, तकरों जो है अभी तक जो है हम कोनो खोरठा भाषा के जे कवि सब रहा थी और लेखक जे रहा थी ओखिन से ककरो जे अभी तक हमार भेंट मुलाकात नाय भेल हले, से ई अपन लिखे के समय बता रहा थी। फिर आगे का कहा थी कि सही ओसर है ने सही ओसर टावर ठेकान करल खोरठा भाषा विद्वान एके झा बोकारो आइला, मतलब कि वह समय जो है ने टावर ठेकान करल है ने टावर ठेकान करल मतलब कि एके झा का हल थी मौसम विज्ञानी हल थी है ने, अभी भी हथी काजन है ने अभी रिटायर भय गेल थी पता नहीं, लेकिन का लगती मौसम विज्ञानी लगती मौसम विभाग में जो है काम करत थी है ने। तो वह टावर ठेकान करे खातिर जो है का करे ला हल थी बोकारो आयल हलथी है ने। उनखर से पता चलल जे रांची विश्वविद्यालय खोरठा पढ़ाइयो चल रहल है ने। जखन एलथी एके झा कहाँ बोकारो तखन ओकरे से पता चल है कि रांची विश्वविद्यालय में जो है का चला है खोरठा विषय के जो है पढ़ाई भी चला है। तोहर बात सुन के मने बड़ी खुशी भेलक है ने कि ई बात सुनलिए जबकि रांची विश्वविद्यालय जैसन जगह में खोरठा भाषा के पढ़ाई हुआ है तो मन जो है एकदम गदगदा गेले, बहुत खुश बुझैले। खोरठा के प्रति मने जे एगो मैलछायल रूप हल सेटा धोवाए गेल है ने। भाव एगो लिखवैया खातिर एकर ले आर गर्वे के बात भला की हवे पारे जे ओकर मातृभाषा के सम्मान कम नखाए है ने। तो एकर बात सुन के जे एकरा बड़ी खुशी बुझाइल है और मन में जो है खोरठा भाषा के प्रति है ने एकर जे एगो मैलछायल रूप हले मतलब कि बहुत मतलब कि कह सकल हक मैलछायल ककरा कहती कि धुंधुर धुंधुर या फिर गंदगी जे रहा है ने ओकरा मैलछायल कहती। मैलछायल के मतलब कि साफ साफ पता नहीं चलना है ने, थोड़ा अंधकारमय लगना है ने ओकरे कहती। तो मैलछायल रूप जे ई जाना हलती कि खोरठा भाषा के जो है कोनो आगे भविष्य न है, लेकिन एकर बाद जे सुनलथी तब जे है सब कुछ जे है एकर का हो गेलै मैलछायल रूप जे है धोआए गेलै, मतलब कि सब साफ साफ एकरा अब समझ में आवे लागलै कि खोरठा भाषा भी जो है बहुत बड़ा मतलब कि मान सम्मान मिल रहा है ने। तो एक ये जे एक लिखवैया है ओकरा खातिर जो है ये सब जाने जे बात है का हो गेलै एक बहुत बड़ा गर्वे के बात जो है मतलब गर्व के बात जो है बुझेले न ओकरा कि चल भाई हम खोरठा में जो है रचना कराइए तो ये तो बहुत खुशी के बात है। कोई दिन ने हमरो जो है लिखल रचना के स्कूल कॉलेज में जरूरे छुआ सब या फिर कोई पाठक जो है पढ़ब थी है ने। तो कहते कि भला की हवे पारे जे ओकर मातृभाषा के सम्मान कम न कहे ने, मतलब कि अगर जान जाइए हम इनके कि हम इनके मातृभाषा भी जो है बहुत बड़ा सम्मान है, बहुत जगह एकर जो है स्थान दियल गया है, तो ये जाने के बाद तो ककरो भी खुशी बुझेते है ने, से ये शांति भारत कहत हथी। फिर आगे लिखा थी कि झा जी है ने, मतलब कि झा जी जे हलथी एके झा है ने, सपरेक आइके खोरठा में साहित्य लिखे एगो लौतन हुईब जागल है ने। तो झा जी के सपरेक आय के मतलब कि झा जी जे अब अल ओकर से मिलल थी, तो ओकर से मिले के बाद जो खोरठा साहित्य में लिखे के एगो जो है लौतन, लौतन मतलब नया हूब, हूब मतलब ताकत जो है एकरा मिलल, एकर अंदर जागल है ने, ककर अंदर, शांति भारत के अंदर। आगे ये बतावत है कि मनेक भाव है ने are विचार कविता are कहानी रूपे फूटे लागल। आगे कहा थी कि मनेक भाव, मन के जो भाव है और जो विचार है ने, वो कविता और कहानी के रूप में का लागले, फूटे लागले, मतलब कि जन्म लिए लागले, तरह तरह के विचार ख्याल ओकर मन में जो है आवे थले और ओकर रूप जो है काची में आए वो करे लागल थी, कविता और कहानी रूप में वो शुरू करे लागल थी। यह लेतारे मतलब कि यह संबंध में या फिर यह चीज से संबंधित है ने खोरठाक सुपर्णा पत्रिका तितकी के माध्यमे कई गो लिखवैया के नाव गांव जाने पैलो है ने। यह लेतारे मतलब एकरे से संबंधित जो है जब इस तरीके विचार हमारे अंदर आवे लागलक तो हम खोरठा के जो सुपर्णा पत्रिका है ने, मतलब सबसे पुरान सुपूर्णा है ने, मतलब कि सबसे पुरान जो पत्रिका है तितकी है ने, ओकर माध्यम से जब हम तितकी पढ़े लागलिए है ने, तो ओकर माध्यम से हम कई गो जो है नवा नवा लिखवैया के जो है नाम जाने लागलिए कि ओकर गांव कहाँ है, ओकर नाम का है ने, ये सब हम जाने लागलिए, समझे लागलिए। जे सोब भाषा प्रेमे मोहित भय के खोरठाक सेवा कर रहा है ने, जे कहते कि सब भाषा प्रेम में है ने, सब जितना भी लिखवैया थी सब भाषा प्रेम में जो है मोहित है करके का कर थी, खोरठा भाषा के सेवा कर थी। तकरे मध्य एगो हला श्रीनिवास पानूरी है ने, श्रीनिवास पानूरी, तो वह लिखवैया के बीच में जो है थी एक आदमी थी, एक लिखवैया थी, रचनाकार थी, कौन, श्रीनिवास पानोरी, जकर बारे में जो हमीन बहुत कुछ पढ़ ले है। श्रीनिवास पानोरी के एक एक चीज जो है हमीन जाना ही है, ओकर परिचय के बारे में और ओकर रचना के भी बारे में हमीन देखलिए है ने, का रचना कर ले थी, सब कुछ पढ़ ले, दो तीन गो तो एक में हमीन पहले भी पढ़ ले एकर स्पेशल रचना है ने, आँखी गीत पढ़िए ले है, उद्भाषल कर्ण है ने। तो इस तरह से फिर कहल गया कि जे 20-30 बछर आगू ले मातृभाषा खोरठा के विकास खातिर समर्पण भावे साहित्य लिखा हला है ने। ये तो अभी शुरू कर ले थी जखन एकर टाइम हलन, लेकिन जे श्रीनिवास पानूरी जी हल थी एकर से 30 से 20 बछर पहले जो है रचना कर थी खोरठा भाषा में है ने, और खोरठा भाषा के विकास कर थी। से समयक नौ जैजका मानववादी विद्वान राहुल सांस्कृतिक संगे खोरठाक विकासेक लेतारे पानूरी जी कई बार चिट्ठी पत्री भेल हलन है ने। तो राहुल सांस्कृत्यनेक है ने, मतलब कि राहुल सांस्कृत्यायने जे हलथी है ने, हिंदी कर काल थी मानववादी विज्ञान विद्वान हलथी है ने, ओखर से जो है कई बार जो है चिट्ठी से जो है तार पत्र से जो है चिट्ठी पत्री से जो है बातचीत हवा लेन ककरा ई पानूरी जी करके है ने, कि खोरठा भाषा भी जो हमिन कातरी विकास करिए है ने। आगे लिखले थी कि कई गो चिट्ठी तो तितकी पत्रिके छपाइलो है ने। तितरी पत्रिका में जो है श्रीनिवास पानूरी जी के चिट्ठी से बात विचार हवा हलन राहुल सांस्कृत्यान से है ने, तो कई गो पत्रिका में जो एकर चिट्ठी छपाइल भी हले, जकर में राहुल सांस्कृत्यान अपन संदेशे खोरठाक मधुर ममिस्ते कामना करल हथिन है ने। तो एकर में जो है चिट्ठी सब में बतवल गया है कि राहुल सांस्कृत्यान जो है अपन संदेश में जो है अपन मैसेज में जो है खोरठा भाषा के जो मधुरता है ओकरा कातरी बखान कर ले थी। आब तो मने एगो विचार हिलोर मारे लागल जे श्रीनिवास पानूरी जी से कधिया are कैसे मिलब है ने। तो अब इतना जाने के बाद जो है एकर मन में जो है छटपटी हवे लागलन, मतलब तरह तरह के विचार आवे लागलन, ख्याल आवे लागलन कि अब जो है श्रीनिवास पानूरी जी से जो है कैसे भेंट मुलाकात करल जाए, कधिया जो है कहिया जो है और कैसे जो है ओकर से हम मिले पारबन। मेंतुक कुछे दिने एगो बेस मौका अइले है ने, लेकिन जो है कुछ दिन बादे जो है एगो बेस मौका एकरा मिल गलन। शिवनाथ परमानी के संपादने रुसुल पुटुस नामक एगो पैद संग्रह छपवे के विचार उठल है ने, उठलै आर 1985 के दिसंबर मासेक एक दिन परमानिक जी आर बंसी जी के संगे पांडुलिपि लय के हमहू बोरवा आडा पहुँचलो है ने। तो शिवानाथ यहाँ लिखल है, शिवानाथ शिवनाथ ऐसे एक नाम है, तो यहाँ लिखल है गलती मिसप्रिंट है पहले। तो शिवनाथ परमानिक जे हथी है ने, ओकर संपादन में जो है रुसुल पुटुस के रचना होवो हले उस टाइम है ने। नावेक एगो जो है पैद संग्रह छपावे के विचार उठल हले कखन 1985 ईस्वी आसपास है ने। तो तखने जो है दिसंबर महीना हले है ने, और एक दिन जो है परमानिक जी आर बंसी जी संगे है ने, तो एक दोनों संगे जो है इस शांति भारत भी जो है अपन पांडुलिपि लय के जो है कहाँ पहुँच गल थी, बोरवा आडा पहुँच गल थी, जहाँ कहलन ई ककर घर हले हुआ श्रीनिवास पानूरी जी के है ने। तो एक सब गलती हुआ पहुँचल थी, एगो दुकाने पूछ के हमीन पानूरी जी के घर तक गेली है ने। तो एक दुकान ने पूछलिए कि पानूरी जी के जो है घर कने है, और ओकर बाद पूछते पूछते ओकर घर चल गेलिए। उनकर बेटा के अपन परिचय दिलिए है ने, अपन बारे में बतलिए उनकर बेटा के। तो बैसे के जोगाड़ दे के कहला है ने, मतलब बैसे के व्यवस्था करल थी, कुर्सी जो है चेयर जो है लगल थी, और कहल थी कि तोहिनी बैसा हम बाबूजी के डायक देहियन, मतलब कि हम बाबूजी के बुलाए देहियन, हकाए देहियन। हमिन जो है बैसली हुआ बैठ गली, मने कते रकम विचार उठे लागल और छाती धड़के लागल है ने, एगो महान कवि के दर्शन करे के हुए है ने, मतलब कि एक महान कवि के दर्शन करे जे पहले के जे मतलब अगर हम ककरो अपन माने थिए आदर्श अपन जो है ककरो जो है इतना मान सम्मान दे रही, और ओकर जे पहली बार ओकर से मुलाकात करे थे तो तरह तरह के जो है ख्याल, तरह तरह के बात और दिल के धड़कन जो है का हो जाए बढ़ जाए। से तरी जो है एकरो साथ वो हलन शांति भारत के साथ है ने। तार are तनिये देरी में 60-65 बछरेक यहाँ थे बछरेक ने बछरेक एगो बुजुर्ग लोग घर भीतर बाट ले बहराइल है ने। और तनी देर के बाद जो है 60-65 है ने 60-65 उम्र के जो है एगो बुजुर्ग लोग जो है, यहाँ बुजुर्ग मतलब बुजुर्ग लोग जो है कहले घर के अंदर से जो है बाहर निकलल है ने। मुड़े कांचा और पाकल चूल्हे मेसर है ने, मतलब कि मुड़ जो है मतलब कि माथा जो है एक कांचा और पाकल मतलब कि काला और सफेद बाल दोनों जो है कहले मिक्स है ने, आधा पाकल आधा कांचा है ने। इस तरह से वो एक बारे में बता रही थी। आँखी चश्मा और का पिंधले थी, आँख में चश्मा भी पिंधले थी, टहना तक धोती और टहना तक काले धोती पिंधले थी, गाते गंजी और तकर ऊपर एगो गमछा है ने, शरीर में जो है का पिंधले थी गमछा पिंधले थी है ने, और फिर सॉरी गंजी पिंधले थी और ओकर ऊपर कांधा में जो है का लगेले थी एगो गमछा, एकदम देहाती स्टाइल में जो है कह सकल है ने। देहाती सब जो है अपन कांधा में एगो गमछा जरूर ले घूरब तू है ने, पिंधे के कोनो हो चाहे ने। माने खोरठा कवि श्रीनिवास पानूरी जी है ने, कहे के मतलब कहलाओ कि ककर बखान करे थी श्रीनिवास पानूरी जी के बारे में। आगे कहा थी कि हमीन तीनों जने उनखरा जोहार करलियन है ने, हमीन तीनों जन ओकरा का करलियन जोहार, वैसने जवाबो पहली है ने, वह तरी फिर हमीन के जवाब भी मिल रहे है ने। हमनी के धारी पानूरी जी बैसलार, हमीन के किनारे जही, हमीन के धारी मतलब कि हमीन के किनारे जही जो है ई पानूरी जी बैठ गल थी। बाते बाते एक दोसर के परिचय भेल है ने, बाते बाते में जो है एक दूसरे के परिचय करल। पानुरी जी आवाय वजह जो है पूछलथी है ने, मतलब आवे को वजह है ने कहल गया है। यहाँ पानुरी जी जो है आवे वजह पूछलथी कि कौन कारण से जो है तोहिन हियाँ आयल है ने। तो कहलिए, तो हमीन जो है कहलिए जे तोहर दर्शन करे आयल ही है ने, तोहर दर्शन करेले तोहर से मिले ला आयल है। सह समय उनखर कहल बात एखनो मने आवे है ने, जे उस समय वो बात कहले थी वो बात जो है अभी भी जो हमारे दिमाग में छपल है, भुलायल नखिए। से कहले थी का ची कि तोहनियो खोरठा साहित्यिक सेवा करा हा, इटा जाने एक बड़ी बेस लागल है ने। कहल थी कि तोहनियो जो है खोरठा साहित्य के जो है का कर रहा, सेवा कर रहा, इटा जान के जो है हमरा का लागे थो बहुत बेस लागे थो, बहुत बढ़िया लागे थो है ने। हम तो अपन जिंदगी खोरठा भाषा खातिर समर्पित कर दिलिए है ने। हमर रोपल खोरठाक पोहा के जैसे अपन कलम करी पटाई के गाछ बनाहे एहटा हमर निवेदन है ने। तो का कहते कि हमार अपन पूरा जिंदगी तो खोरठा भाषा खातिर समर्पित कर दिले है, और हमर रोपल खोरठा मतलब कि हमर साहित्य के जो रचना शुरू कर लिए हम सेटा के जो है पोसेक यहाँ कहे चाहे पोसेक जैसे अपन कलम करी पटाई के है ने, मतलब कि जेतरी जो है हमें एक पौधा लगावा हिये तो ओकरा समय समय पर जो है का कर रही है घास पात पानी परुआ सब देते रहिए है ने। और जब दे हिये तब जो है एक दिन का बना है एगो बड़का गाछ बना है, और फिर ओकर फल के जो है हमें आनंद लियत रहिए। से तरी जे खोरठा भाषा के जो है ई शुरुआत कर लेल थी साहित्य रचना के, तो वह तक बारे में कहते थी कि एक दिन जहिया बड़का गाछ बन जते यह हमार का लागे तोहिन से निवेदन है उनके तोहिनो जो है एकर पीछे अपन मेहनत करा और अपन जो है योगदान देते रहा है ने। से बात एखन के कहले थी सेटा जो है आज तक जो है भूले नहीं पारल हलथी के शांति भरत जी, शांति भरत ने शांति भारत। ओकर बाद का कहा थी कि हमर मन भावे भोर गेल है ने, हमार मन जो है भाव में जो है वो भाव जे कहलथी वो भावे जो है हमार मन जो है पूरा भर गेल है। सोचलिए जे दिन खोरठा भाषा के सेवा करलो बादे पानुरी जी लौतन परिया से कते आशा है ने। वो सोचे लागल थी कि कते दिन से जे खोरठा भाषा के सेवा करे थी, इतना सेवा करे के बाद भी जो है पानुरी जी जो है यहाँ कहे मतलब लौतन परिया मतलब कि नया युग है ने, नया युग से जो है ओकर कतना आशा है विश्वास है ने। आज काल तो दूगो कविता लिखले पर लोग आपन के महाकवि से कम नहीं बुझाहत है ने। कहल गल है कि अगर आदमी कोई दुयो कविता लिख ले तो अपने आप के महाकवि समझे लागा थी, और हिया 20-30 बछर खोरठाक साहित्य लिखलो बादे पानुरी जी कोनो गर्व नहीं है। मतलब कि इतना 20-30 साल से जो है अपन रचना करे थी और इतना इतना तरह तरह के जो है पत्र पत्रिका में जो है अपन पूरा योगदान दिले थी खोरठा भाषा खातिर, तकरों जो है एकरा कोनो जो है अपन में जो है गर्व ना है, मतलब कि घमंड ना है ने कि हम जो है कोई बड़का काम कर लिए। करमे करमे बातचीत आगू बढ़ल है ने, मतलब धीरे धीरे जो है का भले बातचीत आगे बढ़ल, चाय पानी जो है भेलै। बोर गाछे के जुड़े बैसके खोरठा साहित्यिक सागरे हमीन उबू डुबू हवे लागली है ने। तो बोर गाछ के जड़े जुड़े है ने, मतलब कि छाया में जुड़े मतलब छाया, तो बोर गाछ के छाया में जो है हमीन बैठल हलिए और खोरठा भाषा साहित्य के बारे में जो है ने मतलब कि बातचीत करे लागलिए, कुछ सीखे खातिर और कुछ जाने खातिर है ने। का करे लागलिए का बात विचार होए लागले काहेले कि कुछ जाने खातिर और कुछ सीखे खातिर, कुछ जाने खातिर और कुछ सीखे खातिर है ने। हमरा बुझायल जैसे 30 बछरे खोरठाक अतीत आज मानुष रूपे हमनिक नजके प्रगट भेल है ने। तो ये शांति भारत कहती कि हमरा ऐसा बुझाल है तखन कि जे 30 बछर के जो खोरठा के अतीत है मतलब कि जो इतिहास है ने वो मनुष्य के रूप में जो है हमिन के सामने जो है नजके जो है प्रकट भेल है, मतलब प्रगट भेल है। कवि जी के नामे प्रसिद्ध पानुरी जी पूछलिए कवि जी तोहें कते दिन से खोरठाक साहित्य लिखा है ने। कवि जी के नाम से जो प्रसिद्ध हथी श्रीनिवास पानुरी जी है ने। तो ये क्वेश्चन यहाँ से बन सकल है कि कवि जी जो है ककरा कहल जाए या फिर कवि जी के नाम से के प्रसिद्ध हथी या फिर पानोरी जी के जो है दूसर नाम काची से जानल जाए तो वह है कवि जी। इला बात के ना भूलैया। तो ओकरे से हम पूछलियन कि कवि जी तोहें कते दिन से खोरठा साहित्य में लिखा हक, मतलब खोरठा साहित्य के रचना जो है कते दिन से करा हक, है ने। तो फिर तोहें ऊपर बाटे ताइक के कहले, मतलब कि ई जे श्रीनिवास पानोरी जी हथी जो है कखनो कोई हम इनके पूछ देते तनी हिने हुने सोचा ये ऊपर नीचे देखिए सतरी जो है ऊपर दने ताकल थी, मतलब कि देखल थी, है ने। और कहा थी कि देखा हम तो खोरठा में तखने से साहित्य लिखा हो जखन केओ सोचलो ना हल, है ने। कहा थी कि देखा भाई हम तो खोरठा में साहित्य तखने से लिखे थिए जखन कोई खोरठा में साहित्य के जो है रचना करे खातिर जो है ना सोचले हल, है ने। खोरठा कविता लिखे जखन ककरो सुनौतलिए तो ऊ हमरा एगो पागल लोग बुझतल, है ने। खोरठा कविता लिख के जो है जखन हम ककरो सुनावो हलिए, है ने, खोरठा लिखे कविता लिखे के बाद तो ऊ सब हमरा का कहल थी, एगो पागल बुझल थी, पागल कहल थी। माने देशक आजादीक आगुए ले हमर कलम चला है। कहे के मतलब ई कह रहा थे कि हमर जे कलम चले थे, मतलब कि हमर जे ई रचना हम लिखे थिए खोरठा भाषा में तरह तरह के कविता कहानी सब के हम रचना करे थिए, है ने। ई सब जे है आजाद देश हम इनके आजाद ना भेले ओकर से आगवे से जे हम ई सब काम करा हिए, है ने, से कहल थी। हमिन एक दोसर के मुँह ताके लागली, है ने। ओकर बाद का कहती हमिन जे एक दूसरे के का करे लागलिए, मुँह ताके लागलिए। तकर बाद पानोरी जी घर भीतर गेला और अपन डायरी आन के अपन कुछ कविता सुनवे लागला, है ने। ओकर बाद जो है कवि पानोरी जी जो है अपन घर भीतर गेल थी और फिर हुआ से अपन एक संगे का ले आनल थी डायरी और अपन जे कुछ कविता लिख लेल थी उला का लागल करे लागल थी, सुनवे लागल थी। कुछ में धार्मिक गाथा तो कुछ में मजदूर किसाने के जिंदगी के दुख दर्द, है ने। कुछ कविता में जो है धर्म के जो गाथा है वो लिख लेल थी तो कुछ में जो है किसान मजदूर जो रहा थी ओखिन जिंदगी के जो दुख दर्द है वो हम इनके सुनावे लागल थी अपन कविता के माध्यम से। कविता कुछ लाइन एखनो हमर मने है ने। वो कविता सबके जो कुछ लाइन जो एखनो हमर मन में है अभी तक है, से बात कहती शांति भारत जी। मेंतुक उगला लिखले रचना विषय बदल जायत, है ने। कहा थी कि मेंतुक जो है उगला लिख ले, मतलब कि यहाँ उगला ने अगला होना चाहिए, अगला लिख ले जो है रचना के विषय बदल जायत, है ने। मोटा मोटी पानोरी जी धार्मिक गाथा के कविता रूपी बेसी लिखल है ने। कहा थी कि जो है पानोरी जी जो है धर्म के जो गाथा हवा है, कहानी हवा है, गीत हवा है, से कविता के रूप में जो है वो ज़्यादा रचना कर लेती। हमिन शुरुए ले मानववादी झारखंडी सांस्कृतिक चाहता ही, है ने। मानववादी जो है यहाँ जे लोग हथी झारखंडी के जे संस्कृति है झारखंड के ओकरे जो है चाहता लागथी, ओकरे पसंद करे वाला हम शुरुए से है। से ले भाग भगवाने ऊपर लिखल पानोरी जी के रचना आजिक रामायण मुताबिक समय यहाँ होता है, समय के मुताबिक ओते बेस ना बुझायल, है ने। मतलब कि हमिन जे झारखंड के संस्कृति के ऊपर जो है हमिन बात विचार करे वाला जब सुनलिए या फिर देखल जाए बात कि जब पानोरी जी के धर्म के ऊपर जे कविता सब के रचना करल गया है ने, गाथा के रचना करल गया है, ओकर मुताबिक अभी के समय के अनुसार जो है थोड़ा बेस ना है ने। अभी के समय के अनुसार का कहती तनी बेस ना बुझैले, है ने। ये अपन बात कहते थी मन ना मानल, है ने। कहती कि मन ना मानल तखन उनखर से पूछलिए कवि जी धार्मिक बाटे तोहर एते टान काहे, है ने। तब जो है मन नहीं माने लागले कि भाई इतना जो है धर्म के पीछे काहे पड़ल थी, धर्म के लेके काहे इतना रचना करे थी, कविता लिखा थी, है ने। तो एकदम मन नहीं मानले फिर भी जो है पूछिए दल थी, है ने। सोचल थे कि नहीं पूछबे नहीं पूछबे, लेकिन लास्ट में मन नहीं माने लागले तो पूछ दल थे कि कवि जी धर्म बाटे, मतलब धर्म दने जो है धर्म तरफ जो है तोहर इतना टान, मतलब कि इतना ध्यान जो है काहे होन, है ने। तखन पानोरी जी तनी रागल रकम कहला, मतलब कि तनी गोसायल तरी, है ने, तनी खिसियाल तरी जो है कहल थी बुझलियाओ तोहनियो झा जी डहरे डहरल हा, है ने। तब कहल थी कि बुझलियाओ तोहनियो जो है झा जी के डहरे डहरल हा, मतलब कि झा जी हलथी एके झा जी जो हथी ओकर रास्ता में तोहनो चलल हा। हमरो उनकर मानववादी विचार बड़ी बेस लागे है ने। ओकर जे मानववादी विचार है, मानवता के लेकर जे विचार है, हमरो बड़ी बेस लागा है। मेंतु जखन हम साहित्य लिखा हलो, जखन हम जे साहित्य लिखा लिए तखन केओ विचार दिए वाला नहीं हल, तखन कोई विचार नहीं दे हल है कि जे का चीज के रचना करे के चाही। खोरठा साहित्य भंडार बढ़वे खातिर हम मेघदूत और उद्बासल कर्ण के खोरठा में उल्था करलो मतलब अनुवाद करलो है ने। खोरठा साहित्य में जो है भंडार मतलब कि एकर जो है धन संपदा खोरठा साहित्य के बढ़ावे खातिर जो है ने, धन संपदा मतलब कि मनी और पैसा सुना है ने, एकर भंडारण से धन खोरठा साहित्य के है ने। तो एकरा बढ़ावे खातिर जो है हम का कर लिए मेघदूत जो है ने और उद्बासल कर्ण जो है एकर जो है हिंदी में हम का कर लिए खोरठा में जो है का कर लिए अनुवाद कर लिए। और खोरठा भाषा मान बढ़वे खातिर हरिवंश राय बच्चन, जानकी बल्लभ शास्त्री है ने का कहते कि खोरठा भाषा के जो है मान बढ़ावे खातिर जो है हम का कर लिए हरिवंश राय बच्चन जानबे घरा हिंदी साहित्य के कितना बड़ा कवि लागथी और साथ में एक बेटा के नाम जानबे घरा है ने, हरिवंश राय बच्चन के बेटा अमिताभ बच्चन जो अभी सुपरस्टार, जानकी बल्लभ शास्त्री, हंस कुमार तिवारी, रखम नौ जज का कवि मंचे खोरठा कविता पाठ कर लो। इस सब के बीच में इस सब के जो है खोरठा मंचन जहाँ करल जाए ये सब के रहते एक सब के बीच में जो है का करल थी खोरठा भाषा में कविता के पाठ करल थी। ताओ हमर विचार कम्युनिटी के है के ये कविता टा देखा है ने, कहती तब वो हमारी विचार जो है का लागो कम्युनिटी के लागो मतलब कि ये यहाँ के जो है समुदाय के लागो है ने, ये कोनो धर्म के ना लागो। ये कविता टा देखा मतलब एक कविता जो है देखावत है, तो चला देखा ये कौन कविता रहा है। तो ये कविता जो है यहाँ देर गया कि हे राम दिए नाय पारले हैं एक पियासल के एक बूंदा पानी, are चल रहे राम जगत पिपासा मेटवेले है ने। का कहा थी कि हे राम दिए नाय पारले हैं एक पियासल के एक बूंदा पानी। कहल गया है कि हे भगवान हे राम एक गिलास पानी जब पियासल आदमी हले है ने, एक गिलास पानी तो ओकरा दिए ना पार लिए है ने, पार लिए। यहाँ मतलब समाज के बारे में कहती, जनता के बारे में कहती, समुदाय के बारे में कहती कि जब पियासल है ओकरा पानी तो दिए ना पारा थी और चला थी राम जगत पिपासा मेटवेले, मतलब राम जगत में जो पाप चलत है ओकरा मेटावे खातिर है ने। फिर कहा कहती कि तखन हमनिक मने भेल है ने, तखन हमनिक मने मतलब वो जे भी मिलल गेल थी ओखिन के मन में भेल है जे श्रीनिवास पानूरी एगो जन कवि लागत है ने, जे खाम ख्याली देता भूता से मानुष के बोर्ड माना हत है ने। मतलब कि का लागती जन कवि लागती, जन के लेकर जो है जनता के लेकर जो है अपन विचार प्रकट करती है ने। ये अपन ख्याली मतलब कि काल्पनिकता के दुनिया से जो है दूर है ने, मानुष के जो है का करा थी मनुष्य के बोर्ड माना थी। समयक स्वभाव जान के कुछ रचना करे ले कभी धर्म भीरु नाय हवे पारे है ने। मतलब कि समयक स्वभाव जान के मतलब कि जे समय में जे चीज़ के बात चला है, जे चीज़ के ट्रेंडिंग रहा है, वो सब जान के जो कुछ रचना करे ले जे कवि सब हती वो धर्म भीरु ना हवे पारे हैं, मतलब कि धर्म के लेकर जो है वो अपन रचना ना कर सकल है। और फिर तोहर बादक रचना में तो मानुष जिंदगी दर्द छाड़ा और कोनो है ना हो है ने। ओकर बाद जो है एकर बाद के जो रचना अलन ओकर में जो है का खाली खाली एखन के एकर रचना में का खाली देखे के मिलन मनुष्य के जो है जिंदगी में जो दर्द है ने, जो दुख है ने, वो सब के छोड़ के और कोनो देखेल तो मिलबे ना कर है ने। फिर आगे लिखा था कि 3-4 घंटा साहित्यिक चर्चा में बीत गलक है ने। 3-4 घंटा जो है का हो गए पूरा एक साहित्य के चर्चा में जो है बिता दिल थी। ताओ मनेक साध सिरायल ना, यानी ताओ जे मन के जे साध हलै, जे सोच हलै या फिर जे इच्छा हलै उ सिरायल ना हलै, खत्म ना भेलै। हुंदे सूरज अपन आलो समेटेक डूबे लागल, मतलब कि हुंदे फिर सूरज भी जे है अपन समय जे है ओकर होइ गेलै, डूबे के बेरा होवे लागलै, तनी तनी अब जे है ने साँझ होवे के जैसन होवे लागलै। गोरखिया सब गाय गरू ढुकबे लागला है ने, और गोरखिया सब जे थी चराए बजाए के अपन सब गाय गरू के अपन घर में ढुकबे लागल थी। हमनी के घर घूरे के हल और हमनी के वापस घर भी घूरे के हल है ने, मतलब कि साँझ होवे लागलै। फिर कहती कि तखन पानुरी जी से आरो आवे के वादा दै के है ने, तखन पानुरी जी से आरो आवे के वादा दै के विदाई मांगलियन है, मतलब कि विदा मांगलियन, मतलब इजाजत मांगलियन कि पानुरी जी कवि जी जे है हमिन जे है फिर जे है घूर के तोहर जगह मिले लैबोन है ने, ये वादा करलिए और फिर वहाँ से ओकरा से विदा लिए के इजाजत मांगलियन। आवे के समय तोहर कहल बात एखनो नाय बुझाए है ने, आया बुझाए मतलब नया बुझाए है ने, या फिर पुराना बुझाए। आया मतलब कहूँ कहूँ पुराना भी मतलब निकला है और कहूँ कहूँ नया भी है ने, तो यहाँ हमें पुराना कब है या फिर बड़का, कहूँ बहुत जगह एकर मीनिंग बड़का भी निकला है ने। तो आवे के समय तोहर कहल बात एखनो हमरा जे है बहुत बड़का बुझा है या फिर बहुत पुराना बुझा है। खुशी मने तोहे कहल हले है ने, मतलब खुशी खुशी तोहे कहले हला कि देखा खोरठा के ऊपर राजनीति चल रहा है ने, का कहले हला तोहे कि खोरठा के ऊपर का चल रहा, राजनीति चल रहा। रांची क्षेत्रीय भाषा विभागे खोरठा के विकास दे के कुछ लोके सैन छूटल है, मतलब कि ककरो जे है तनी दुख पहुँचते है ने, चिंता पड़ गया है कि रांची क्षेत्र में जो है खोरठा भाषा के विकास खातिर जो है स्थान मिलल है। बड़ी दुखे खोरठा साहित्य के विकास भेल है ने, बड़ी दुख से बहुत समस्या जो है खोरठा साहित्य के का हो रहा है विकास हो रहा है। एकरा आगू बढ़वे के भार तोहिने कांधे हो है ने, कहले थी कि एकरा आगे बढ़ावे के जो भार है जिम्मा हो तोहिने के कंधा में हो। सोभिन के जागल रहे के चाहिए है ने, का होए के चाहिए सभी के जागल रहे के चाहिए, यह खातिर हम लोग जो है जागल रहे के चाहिए। अगर हम ऐसा कोनो ककरो बुझाओ तो जरूर खोरठा भाषा में जो कुछ अपन योगदान दा है ने, कुछ अपन वैसन रचना करे के जिज्ञासा करा है ने। यह लतारे पानुरी जी डॉक्टर रामदयाल मुंडा के बड़ी नाव करल हला है ने, यह लतारे मतलब यह संबंध में जो है पानुरी जी ककर नाम लेल थी डॉक्टर रामदयाल मुंडा के है ने। यह लतारे पानुरी जी डॉक्टर रामदयाल मुंडा के बड़ी नाव करल हला है ने, ओकर बड़ी नाम लेल थी। और रुसल पुटुस है ने के पांडुलिपि रुसल पुटुस काची रुसल पुटुस के पांडुलिपि देखाए के तोहर खुशी के ठेकान ना हलो, और खुशी मने अपन सलाह देल हले है ने कि पांडुलिपि लिपि जे है अपन जे हाथ से लिखले थी ओकरा कहते पांडुलिपि, ओकर बाद ओकरा भेजा थी किताब उताब छपा है ओकर से देख के प्रिंट हवा इतरी है ने। तो पांडुलिपि लिपि जे है देखल थी से ओकर जे है खुशी के ठेकान ना हले है ने, और अपन मने जे है खुशी खुशी जे है का दिल थी सलाह भी देले हलती है ने। जखन हमिन बोरवा अड्डा से चललो तखन मधुर मने पानुरी जी विदाई दिल थी, खुशी खुशी जे है हमन के का करल थी विदा दिल थी। गोटे डहर हमनी आनंदे के लहरे मातल रहली और मुँह आंधरा ले घर पहुँच गई, मतलब मच्छानदार होवे लागले, रात होवे लागले, साँझ हो गए, तखन तखन जे हमिन कहाँ पहुँचलिए अपन घर पहुँचलिए। तो ये हले एक मिलन जब भेल हले शुरू शुरू तखर बात, ओकर बाद जे है are दोसर बेर मिला थी सेकर बात हियाँ कहा थी कि हमरा जखन फुर्सत मिलतल श्रीनिवास पानुरी जी से भेंट करे चल जितलो है ना, जखन भी हमरा समय मिलल है ओकर बाद जे हम कहाँ चल जालिए श्रीनिवास पानुरी जी जगह भेंट करे ले। सभे खबर है ना खबर सुने उनकर आनंदक कोनो सीमा नहीं, सबके खबर सुन के जो है उनकर आनंद उनकर खुशी के जो है कोई सीमा नहीं रहा है। एखन तक हम उनकर से 2-3 बार मिल चुकल हलो, ये जो है अभी तक जो है 2-3 बार ओकर से मिल ले थी। 1986 ईस्वी में खोरठाक रजत जयंतीक अवसरे है ने पानुरी जीक अभिनंदन करल गेलै, ओकर स्वागत करल गेलै। कब 1986 में खोरठा रजत जयंती जब जो है मनवल जाल है तब सह समय कई गो फोटो हमने उनकर संगे है ने। तखने जे है एकर जोरे जे कएगो फोटो खिंचेल थी सेहो अभी तक एकर जगह है। कुछ दिन बादे जखन शिवनाथ परमाणिक के मधुर खंड काव्य दामोदरेक कोरा जकर बारे में हम जे पढ़ लेले हिये है ने। छाप रहल हलै तो एक दिन पानूरी जी है ने, पानूरी जी के थैके बनार पैली, मतलब कि खबर पैली। तखन जे है जखन दामोदरे कोराय शिवनाथ परमाणिक के छपा हलै तखने जे है पानूरी जी के थके के मतलब कि अब बूढ़ा हो गेल हलथी, चले भूले ना पा रहल थी, खटिया में पड़ गेल हलथी, उ बात के जे है हम पैलिए मतलब समाचार पैलिए है ने। हमर मन नाय मानल are ताता ताही बोरवा आडा पहुँचलो है ने। मन नाय मानले are जे है वो ताबड़तोड़ जे है एकदम जल्दबाजी में कहाँ पहुँच गल थी, बोरवा आडा है ने। देखलिए जे उनकर गोड़ हाथ फूल गेल है, वहाँ जाए के बाद देखलिए कि ओकर गोड़ हाथ कैसन है गेल है, पूरा फूल गेल है ने। हाल चाल पूछल बादे दामोदरे कोराय के खबर दिलिए है ने। हाल चाल पूछलिए और फिर दामोदरे कोराय के बारे में जो ओकरा जानकारी दिलिए। आनंद मने तोहे कहले है ने, खुश होके तोहे कहला कि एखन हम नाय मोरबो है ने, हल दिल हवे के दरकार नाय, तोहने कीर्ति are दामोदरे कोराय के छपायल बादे हम मोरबो है ने। कहते कि अभी जो है हम नाय मोरे वाला ही है ने, ज़्यादा घबराहट करे के कोई जरूरी ना है, ज़्यादा चिंता फिक्र करे के कोई जरूरी ना है ने। तोहनी जे कीर्ति मतलब कि तोहन के जे रचना हवे वाला हो और जे दामोदरे कोराय जे छपे वाला है, ई छपल के बादे जे है हम मोरबो है ने। इतना कहल बाद तोहर आँखी एगो अजगुत विश्वास हमें हम देखे पैलो है ने। इतना कहला कि जब तो इतना कह दिलक तो ओकर बादे जे तोहर आँख में जे हमीन के प्रति जब विश्वास हले उटा जे है हमीन बड़का मजबूत विश्वास के हम देखे पारलियो तोहर आँखे में कि तोहे जे है हमीन पर कितना विश्वास करहक है ने। Are सै विश्वासक दू टिपका लोर तोहर आँख ले भुइये गिर पारले है ने। और वह विश्वास करे के बाद जो ओकर आँख से भी जे है आंसू बहराए गेल हलै, निकल गेल हलै श्रीनिवास पानोरी जी के। हमरा बुझायल जैसे कविक मने कोनो विषाद है बा कोनो दुख है। हमरा मने मने लागल कि ई जे कवि जी हथी एकर मन में जे है कोनो शंका है, कोनो दुख है। मेंतुक हमर कांचा मन बुझे नाय पारल कवि के लोरेक मरम है ने। लेकिन जे हमर जे कांचा मन मतलब कि उतना परिपक्व जे है मन हमर ना हलै से ओकर जे है का मन में चलल है सेटा हम बुझे नाय पारलिए। ओकर मन के जे मरम हलै मतलब ओकर लोर के जे दुख हलै सेटा हम बुझे नाय पारलिए। सै दिन पानोरी जी के पासे हमरा सब ले बेसी सुख बुझायल है ने। सह दिन जे हम पानोरी जी से मिललियन सेटा जे हमरा है ने बहुत बड़ा मतलब कि सुख बुझायल, शांति मिललै है ने। असुख गात रहलो बादे उ हमर कईगो कविता सुनला है ने। मतलब असुख गात मतलब कि इस तरह से ओकर शरीर बीमार हलैन तकर बादो जे उ हमर कईगो जे कविता सुनल थी। उनकर सब ले बड़ गुण हलैन जे बुरुक रहलो बादे ककरो लेकार नाय मारतलथिन। मतलब बुड़बक हियाँ लिखे के कि जे बुरुक है ने, बुजुर्ग होना चाहिए यहाँ या फिर बुढ़ बुक होना चाहिए है ने। रहलो बादे जे है ककरो लेकार मतलब कि ककरो जे है उ हंसी ना उड़ावल थी, ककरो बेइज्जती जैसन जे है ओकर जे है ना करल थी है ने। मतलब कि ओकरा नीचा देखावे के कोशिश ना करल थी ककरो। गोटे दिन उनकर पासे रहल बाद जखन हम घर आवे लागलो, पूरा दिन भर ओकर पास बीतल थी बैठल थी, ओकर बाद जखन वो घर आवे लागल थी तखन भाव विभोर भय के हमरा कहला है ने। मतलब कि पूरा जो है अपन मन से जो है का कहल थी भाव विभोर है के पूरा आनंदित होके या फिर अपन जो है जे भी ओकर भावना हले अंदर में वो सब लेकर के जो हमरा कहल थी कि पता ना है तोहर से हमर एते प्रेम का है, तोहे अले हमर मन जो है हलुक भय जाए। मतलब कि हमर तोहर से का लगाव हो, तोहर से हमर जो है कते प्रेम हो, काहे एते प्रेम हो जे तोह हियाँ आवे है तो हमर मन जे का हो जाए हल्का हो जाए, हमरा तनी बेस बुझाए। तोहर जखन मन करतौ हमर ठिन चल अहिया। से ई जायक बेरा कहले थी पानोरी जी ककरा यह शांति भारत के है ने। सभे खबरों पाइब और बातों होवत है ने, सबके जो है हालचाल भी हमारा मिलते रहते है और बातचीत भी होते रहते है। तकर बाद हम पार घूर अयलहुँ है ने, ओकर बाद जो है फिर हम पार न, ओकर बाद यहाँ कहते घार घार घूर अयलहुँ। के जाने जे कभी कभी जाक संगे कभी जीक संगे एहेटा हमर निमरा झारेक भेंट हले। निमरा झारेक मतलब कि अंतिम मुलाकात हले। के जाने कि कभी जी जोरे जे हमर का लागे अंतिम भेंट लागे, अंतिम मुलाकात लागे। एकर बाद काहे कि उ ओकर मृत्यु हो जाए है जे खातिर जे फिर दोबारा ओकर से मिले नहीं पा रहा थी। एकाएक एक दिन अखबारे खबर देखलिए जे खोरठा भाषा के महान कवि श्रीनिवास पानोरी जी सिराय गला। एकाएक जे है हम समाचार पेपर में जे पढ़लिए कि जे है श्रीनिवास पानोरी जे खोरठा भाषा के महान कवि अथी ओकर जे है देहांत हो गए, मतलब कि दुनिया में अब ना रहल थी, सिराय गेल थी। हमरा ऐसा बुझायल जैसे खोरठा साहित्यिक एगो जुग जितवा सुरूज है ने पहाड़े पारे सब दिन खातिर नुकाय गेल है ने। जुग के जितावे वाला जे सूरज हवा है से तरी जे तरी सूरज डूबा है ने से तरी जे है खोरठा भाषा के जे सूरज है यहाँ कहल गया है ककरा श्रीनिवास पानोरी जी के है ने। ऐसा बुझले ने एकरा कि वो जो है सूरज जो है हमेशा के लिए नुकाय गया है, छपित हो गया। पानोरी जी अपन दियल वादा है ने बिसैर के दामोदरे कोरा के छपायल आगुए चल बसला। जे ये वादा दिले थी कि दामोदरे कोरा छपैते ओकर बादे जो है हम मोरबे, लेकिन जो है दामोदर कोरा के छपे से पहले जो का हो गल थी चल बसल थी, मतलब कि ओकर देहांत हो गलन और अपन वादा के भी नहीं पूरा करल थी। तोहर निधन से गोटे खोरठा समाज टूअर भई गेल है ने। जैसे कि ककरो माय बाप अगर नहीं रहा है तो उ जो है जिंदगी भर का रहा है टूअर के जिंदगी, अनाथ के जिंदगी जी है। सतरी जो है एकर मोरल बादे जो है पूरा खोरठा समाज जो है कातरी हो गए, टूअर तरी जो है भई गए, अनाथ भई गए। 7 अक्टूबर 1986 के दिन हमिन कदियो भूले नाय पारब है ने। मतलब कि 7 अक्टूबर 1986 के जो है एकर का हो गए मृत्यु हो गए श्रीनिवास पानोरी जी के। आज श्रीनिवास पानोरी हमनिक बीचे नाय हत है ना। कहती कि आज जे श्रीनिवास पानोरी जी हथी वो हमिन के बीच में नाय हथी। मेंतुक हिंदी और खोरठा साहित्यक उनकर सेवा अमर रहते। जे ई हिंदी भाषा में और खोरठा भाषा में जे साहित्य के रचना कर ले थी, जे सेवा दिले थी है ने, वो अमर रहते, वो कहियो नाय खत्म होते, कहियो नाय मिटते है ने। तोहर बारल साथी तेक दिया जुग जुग तक समाज के इंजोर करते हैं ने। तो हैं जे ई खोरठा भाषा साहित्य के जे रचना कर लाग तोहर बारल साहित्य ही आते साहित्यक है ने, साहित्यक ना कहते साहित्यक, यहाँ मिस प्रिंट भेल है ने। तो साहित्यक दिया जे तो जलैले हक उ जुग जुग तक जे का करते रहते है खोरठा भाषा के इंजोर करते रहते है, खोरठा भाषी के इंजोर करते रहते है, मतलब कि खोरठा भाषी के बीच में जो हमेशा बनल रहता है। तो ये तरी बात हले इस संस्मरण के रचना कर लेल थी बोरवा अड़ा अखाय बोर के शांति भारत जी, और इस तरह से खत्म हो गए है ने। और तो इतरी तोहिन जे इतरी हमारे साथे अंतिम समय तक बनल रहलक से खातिर तोहिन के धन्यवाद कहियोन है ने। और मिलहियोन आवेला नेक्स्ट वीडियो में, लेकिन ओकर से पहले एके अंतिम विनती करबोन कि जरूर से चैनल में नया होबा नया सब्सक्राइब कर लेबा तो का करिया सब्सक्राइब करके जो है अपन जो बेल आइकन भी एक्टिव कर लिया है ने। बेल आइकन ऐसे रहा है लग तनी घंटा के दबाए दबा है ने, और तनी जो है शेयर भी कर दिया। तो चला मिला नेक्स्ट वीडियो में, तब तक ले नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।